चम्मच 4 गो घटता मिलल मैं देखी हो 4 गो कलछुल रहल तन भिखरिया के रहला आ 4 गो बाल्टी बाहर ना के रहला ओकर निकाल दी हो तब अपन सब सही हो। देखी 2 गो चम्मच आ 2 गो बलटी आ 2 गो डेगचा घटल बा। एकर पैसा रवा देवे के पड़ी। ए मतलब देवे के का पड़ी लगन के बियाह शादी के घर बता के दुगो भुलेबे करी। रुको पहले टेंट तक हम पैसा देके आवत तनी। दे पैसा जल्दी लेट होता भिखरिया कुटी गिरा बा। रुक आवत तनी नु हो गई सुबह चैन महाजना का भी महाजन ना दिए आ तार हम गाड़ी के भाड़ा लेके भागत तनी। दे पैसे दे गाड़ी में तेल लिखे को बूंद काल के 2000 का कहली उ तो दारू पी गई हम राती का पैसा गिनो तरे आई देखो तेरे गड़िया में का के लेबा ई त नयका जमाना के बड़ा तू तो सरला है चोरी करत रह वो हमर मोटर बाचल त पैसा एकरा के कहू जब भाग चोर के हम कसहु साथ ना दे भाग पहले ही हम कहत रहिनु कि हई बो फरनो कतरा मत कर देखो तेरा सामान कतना कुल चितिर बितिर ज्ञान हो गई। ए भाई हमारा तो मन रहले रहे कि पुरान के परंपरा से चली जाए बाकी हई नावका जौन आइल बड़ी सो तना ई का करत तेरे सो कि ना हम बुफू करब देखते बड़ो हमार चलल है में कुछ हमार कोनो सुनो तेरे सो सब नौका युग में मैडम लो आइल बा उ देखला है ना। हां का बैठ के जो ना भोचर कइले बड़लो भोचर कइले बनी देखत रे पहले 5 पे भोज होत रहल हा त कतना शांति रहत रहल हा बाकी ते हमार तो सुनले ना कहे से नोट के मातरे नु नायका जमाना वाला भइल बड़े हीरो नु बाबू जमाना कोई ए घड़ी तक कहू भूया खाए के नामे नहीं खेले कदा का जमाना नु लोग महंगा कपड़ा पहन के आवता आ तू चाहता कि धूल में लटिया सब बैठ के देखो तर नु नायका जमाना के इहे बा जाओना से बोलो सूद मुंह तो बातें नहीं खो सकरत कुल खाली जॉन मैडम मामा यहनी के कुहनिया बैठल सलाह दे तरी सो उहे बात मानो तारे सो बफर सिस्टम इज्जत के धजिया उड़ा देता कुछ अब बाकी नहीं के रह जा। बात सही कहत रह भैया भैया इज्जत के परवाह नयका जमाना के नहीं खो देखत नहीं खो टीम टाम में कैसे आ गई बड़ी ईयरफोन लगा के मोबाइल लेके जीन्स पहिर के इहे ह बफर के निशानी। आहा इहे कहाला कि अनपढ़ आदमी के नु कबो फैशन के बारे में पता न चली हमेशा गवार के गवारे रही। बाड़ा ई तो टुपुर करे लगली हो देखत नहीं खो इहे कुल देन ह हमार बस अब चलत नहीं खे अब तू ही संभारो। हम तो भगजोगनिए के बियाह के बेरा कहले रही अब की हेकर भइल है लंगाड़ा के बियाह कैसे तो बियाह करौनी है बाकी हेकरा जिद के आगा हमारा बफर लगावे के पड़ल है। हम लगाई रुपया तहार छाती फटता तू का टेंशन ले बड़। हाँ जी ठीक कहत बानी हमनी के पैसा लागल रहे तो इनका लोग के कहीं छाती फटताटे हमनी के जैसे मन करे वैसे खियाइम जाए चाहे जियान हो चाहे कुछ भी हो रौरा चलते कि बूढ़ो लोग के कहला में हम एजा खियावनी तो हम एजा ना खियाईती कोनो बड़का होटल में ले जाके खियाईती वैसे भी हमर कितना इंसल्ट ही होकर कितना सहेली लोग का बोलत रही थे चिटपुटिया बतामस पुटुर कैले रहतरू बात तारा कुछ नहीं के बुझात। भैया ई 3 दिन जौन बेलबटामा पहिर के शहरिया में रह तरी सनु पूरी सिखा पढ़ा दे तरी संस्कार के बात हनी जरा मत करो का पहले संस्कार रहत रहल पतल बनी हरियर खदोना मिली आ ओह में 5 लागी 10 आदमी अहे गांव के हित नाता एक दूसरा से मिले के जरिया रही आ तब पूछाई कि रउआ चटनी लेनी है रउआ पूड़ी लेनी है हम मानत नहीं पोखरिया भाव रहे बाकी कोहड़ों के तरकारी प्रेम से लोग खात रहे पूड़ी रहत रहे बुनिया रहत रहे आ ओकरा के प्रेम से लोग सौंपे खियावे वाला अब प्रेम से लोग खाए अब हनी के बफर में देखा तरनु हनी के चलते का हमने के चलते कहानी के चलते तब इज्जत बांस पर टंगा गो कहो तार से कि का हमनी के चलते कहानी के समझदारी कुछ नहीं के भैया इहनी के अब वही समझ में ना आई तो नयका में जा तरह सो लाइन लागो तरह से भिखारी के तरह
प्लेट उठावत तारे सो केहू पूछल भा ना पूछल कोनो मतलब नहीं खे लोक लाज संस्कार से जाता रे सा आ बस देखो तारो बैगन मिलाप करो तारे रोइतो मिलाप करो तारे गुलाब जामुन से चाउर मिलाप करो तारे जौना का पुलाव कहो तारे सनाय का जमाना में पुलाव ऊ मिलाप करो तारे जनतरो के कर से रसमलाई से बन गोल खिचड़ी पनीर दाल से देखते बड़ो गाजर के हलवा नून वाला कोनो तरकारी से कुल मिलाप को खिचड़ी आ चोखा वो हमें बेचारू सांस दिलुते हो जाता है। देखो तो रहनी के डिंग जान आधा शरीर लौकता आधा तो पाइल बा कोनो ए विषय में संस्कार हमन के तो आँख मुद लेते नहीं जब बुढ़ापा में की अब का करी ओतने ले हो पहले घर के कतनो बूढ़ो जइहे तो आओ भगत से बैठावल जइहे शरीर थाकल बा बैठा के खियावल जाई ताकि उनका कोनो तकलीफ ना हो एगो आत्मीयता रहत रहे इंसानियत रहत रहे आ ए घड़ी तो तनी बूढ़ चल जास अगर उनका ठटी में दम नहीं खे तो उनका भोजन ना हो घर से मूंग दाल के खिचड़िए खा के जइहे तो न्योता पूरा पई अरे भाई बफर सिस्टम देख के भिखार के संख्या ज्यादा लागत। हाँ भैया बात तो एक नंबर का कला है जाना तारो ई कुल का है कहे से कि डीजे बाजोता इथी बाजोता वो हमें यहनी के का मतलब बा कि के आइल के गोइल के हित मित्र बा कुछो ना बस यहनी के तो चमकौआ आ झमकौआ खाली तोरे में मजा आवता देखत नहीं कैसे मुंह के ले बड़े सो बम्फर सिस्टम खियला है अपना मौसा के आई पतल के बिगितार ना देखा तर मुँह जो हर रस को ले सो हमनी के बारे केहू पूछे हिम्मत होत रहे साटा वाला 2 गो रहबे करे जिराखन आ मराखन अपन ले के बनाई लो खियाई लो आई हनी से जनन के चले नहीं के तोनो देखो का बोली के जाता का लगई हो बैग में पहले साटा के पैसा दो 2 घंटा से भटक कैले बड़ा द पैसा हम वही जैसा तो बड़ा डींग हकले रह का हो हाँ हो कि हमारा लोग रुपया बा का हो हाँ हो एजा भिखारी सा गिला हा तो हम कहले रहनी है कि हई करो हई बफर इनका कहला से कैले रहा यही से कहत नहीं कि जन कॉल तनी हमरा के तन करे दो ढेर टेंशन मत लो है अपन पैसा हो जा शादी ब्याह में अगर डीजे ना होखी तो हमने के तो इज्जत चल जाई ना जी। हाँ हो कहे तो बुढ़ावा के हाँ कहे ना एकदम कहे ना डीजे पे इज्जत तो जीवे करी ना हुई तो कहे से सोसाइटी में रहू बनौले बनी वो समाज में इज्जत जाता अब पहले कितना बढ़िया रहत रहे हो। हाँ हो 2 गो चौकी लगे हैं सो भिखारी ठाकुर के गाना एगो डुआ के माइक उहो सुनाइल तो सुनाइल ना सुनाइल कोनो बात ना मेहरारू गीत गई से बेमायके के कतना निमन लगी अब ये तो पूरी नचनिया बन जाता रही सो देखो तर के ना। हाँ हो अब की हाली चिरकुटवा के बियाह कोई जाई तो पुरान के जुगोला हमनी के कुल चाल चलन निमन बाबू जैसे संस्कार हमनी के दे चले जा पांची पे बैठा के वो सही सब करे के बात ठीक कहता रह ना तो भारत के हमनी के जौन पुरानका धरोहर बा बाकी ना आई नौकन के कहला में हमनी के अपन बेइज्जती नहीं करावे के अपना घर के गांव के राज्य के देश के इज्जत नहीं मिट्टी में मिलावे के अपना संस्कार के हमनी के खोवे के बा।